श्रीगणेशाय नमः। वक्रतुण्ड महाकाय निर्विघ्नं सर्वकार्येषु सर्वदा। यजमान आइरिन मेंडेस जी के लिए चंद्र ग्रह पूजा प्रारंभ करेंगे। श्री गणेशाय नमः। प्रारंभ कार्येषु निर्विघ्नापूर्वमेकपिनादिगन्धाक्षतसम्पूजयेत्। कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाहितं मुदे तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये नास्ति गणात्मनः कक्षौ सागरः सर्वे सप्तदीपौ सुन्दराः ऋग्वेदयजुर्वेदसामवेदहेतर्मणाङ्गैश्च सहिता सर्वे करताम्बूषणास्तः त्रिगायसाविशान्तिपुष्टिकरतान्सुमसान्त्यरभद्रविषयकारकाः गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलस्मिन् गुरु ब्रह्माण्डोदर तीर्थानि करविष्टान्तेन वेदैर सत्येन वेदेव तीर्थं देहि दिवाकरं ततो पूजनं पवित्रीकरणं ओमा पवित्रः पवित्रो वासवावस्थाङ्गतो यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं स वैयाभ्यन्तरः सुखीः पुनातु पुण्डरीकाक्षः पुनातु मां प्रयाचम्यः। केशवाय नमः स्वाहा नारायणाय नमः स्वाहा माधवाय नमः स्वाहा गोविन्द इति हस्तो प्रक्षालनम् ओंकारस्य ब्रह्मार सर्वैवी गायत्री छन्दः शुक्लो वर्णः सर्वकर्म आरम्भे शरीरशुद्ध्यर्थे प्राणायामे विनियोगं भूवं भुवः स्वः महाजनः तपसत्यमापो ज्योतिरसोमृतं ब्रह्म गुरुश्वरं गुरु ध्यानम् अपने गुरुजनों का ध्यान करेंगे। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमो नमः। श्री गुरुचरणकमलेभ्यो नमो नमः। प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि। भद्रसुक्तं पठेयुः। भद्रसुक्त स्वस्ति वाचन शांति पाठ करेंगे। हरि ओम। आप ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र का जाप करते रहें। हरि ओम। नो भद्राः कतमो जन्तु शमतो यथा तु अपनीतातो दिविदः देवानो यथा सदमिदुधे असन्नप्रायो रक्षितारो दिव्यदेवानाम् भद्रासुमतिरिजो यतनदेवानः पुरातिरधिनो निवर्ततां मा देवानागुं सत्यमुपसेति मा वयं देवान आयुः कतिनं तु जीवसेतान् पूर्वयानि विदा भूमहे वयं भगं मित्रमदितिं दक्षमश्रिधं अर्जमणं वरुणगोतो ममस्विना सरस्वतीनः सुभगामयस्करतन्नो वातो मयो भुवातु हेकजन तन्माता पृथिवी तत्पिता द्यौः रामाणः सोमसुतो मयो भूतदशिना तमेशानं जगतस्तुखस्पतिन्धियञ्जिन्नो ते हूमहे वयं पूकानो यथा वेदसामसदृते रक्षिता वायुर्दब्धः स्वस्तये स्वस्ति न इन्द्रो ऋतवाः स्वस्ति नः पूका विश्ववेदाः स्वस्ति नस्तारचो अर्चनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु विगतसामरुतः वृष्टिनादरः शुभं जावानो विदते भुजग्मयः अग्निर्भामनवः सूरचक्षसो विश्वे नो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णैः शृणुयाम देवा वतम्पते वाक्यभिर्यत्राः शिरैरङ्गैस्तुष्ट्वाकुतस्तनो गुरुषे महिदेव हितञ्जलायुः शतमिन्दुशरदो अन्तिदेवाजतानशुक्राजनतनतनूनां मा पुत्रासो यत्सवितरो भवन्ति मानो मर्यारीरिकतायुर्गन्धोः अदितिर्देवरदितिरन्तरिक्षमद्धिर्माता सपिता सपुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमधिर् जयद्ब्रह्मयोः शान्तिरन्तरिक्षुगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिब्रह्म शान्तिः सर्वगुण शांति शांतिरेव शांति सामा शांतिरेधि जताः सदीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः गुरुप्रजाभ्यो भयन्नः वासुभ्यः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्टशान्तिर्भवतु शक्लो भद्र शान्तिरास्तु पुण्यं पुण्याहं दीर्घमायु भवन्तु ब्रुवन्तु प्रार्थयेत्। भगवान गणेश जी के नाम का स्मरण करेंगे, प्रार्थना करेंगे। प्रार्थयेत श्री सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकाः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो विनायकाः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भारचन्द्रो गजाननाः द्वादशैतानि नामानि अपडे शृणुयात् विद्यारम्भिवाहे च प्रवेशे निर्जराङ्गामे शङ्करश्चैव विघ्नतस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवं सुधीवरं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये सदा सिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलाय तनो हरिः लाभस्तेषां जयस्तेषां
कुतस्तेषां पराजयः येषां विवरस्यामोरदस्तो जनार्दनाः यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धराः तत्र तिर्विजयो भूतिर्ध्रुवानि धर्मधर्मरण्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्यायुक्तानां योगक्षेमं वहम्यते सर्वकल्याणं भाजनं यत्र जायते पुरुषन्तमयं नित्यं यामि शरणं हरिः सर्वेष्वारम्भकारेषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिसन्तु न शुद्धिं तन्मे साञ्जनादनाः विश्वेश्वं माधवं दण्डिं दण्डवाणिं च वैरवन्ते काव्यं गुहं गङ्गाभवानि मणिकर्णिकां सर्वेष्वारम्भकारेषु त्रयस्त्रिभुवनेश्वरा देवादिसन्तु तन्मे साञ्जनादनाः यत्र योगेश्वर कृष्णेश्वर पार्थो धनुर्धराः सहस्रशीर्षोभूतिर्वाणी तिरमतिरमनन्यासिन्तो मामे जनाः परिपाल्यते सत्यायुक्ताः योगं क्षेमं वहाम्यहं विनायकं कुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थ सिद्धये वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि तदेशं तुकारावं क्षीणोदानो सम्भवनमामि स्नन्तुमं सम्भोर्मुकुटभूषणं प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि देवता नमस्काराः देवताओं को नमस्कार करेंगे श्रीमन महागणाधिपतये नमः लक्ष्मी नारायणाभ्यां नमः ओम महेश्वराभ्यां नमः ओम सजीवन्द्राभ्यां नमः माता पितृ चरण कमलेभ्यो नमः इष्ट देवताभ्यो नमः गुरु देवताभ्यो नमः ग्राम देवताभ्यो नमः स्थान देवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो तीर्थेभ्यो नमो नमः निर्विघ्नमस्तु एतद कर्म प्रधान देवताभ्यो नमो नमः भगवते श्री सिद्धि बुद्धि सहिताय शिव महागणाधिपतये नमो नमः चंद्र ग्रह देवताभ्यो नमो नमः संकल्पं कुर्यात् तिथिर्विष्णुद्भावो नक्षत्र विष्णुरेव च योगश्च गरुडं चैव सर्वं विष्णुमयं जगत्। आयरन मेंटेनेंस जी के लिए चंद्र ग्रह पूजा का संकल्प करेंगे। संकल्प में आप अपनी अभिष्ट मनोकामना का स्मरण करते रहे। हरि ओम विष्णु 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 श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुरामया प्रवर्तमानस्य आद्य से ब्रह्मण्ये दिव्यपराधे श्री श्वेतवाराह कल्पे वैवस्वतमनन्तरष्टाविं साधितमे कलियुगे कलियुगधरणे भारतवर्षे जम्बूद्वीपे रामक्षेत्रे रामस्य दण्डकारण्ये मध्य प्रदेशे नर्मदायाः दक्षिणतटे खर्गुन्मण्डलान्तर्गतो कुन्दातीरे भगवते श्रीसूर्यनारायण चरणसन्निधौ श्रीनवग्रहमन्दिरे परिसरे जय रामवत्सरे रविरोयान्यायने मासानामासोत्तमे मासोत्तमे मासे पुण्यपवित्राधिकमासे पौषमासे शुभवत्स्याद्ये पूर्णिमायां चंद्रमासरान्वितायां शुभदिवस नक्षत्रे शुभयोगे शुभकरणे शुभरास्ते चंद्रे शुभरास्ते सुदे शुभरास्ते देवराजोषे शुभग्रहेषु यथायथं राजस्थान तस्य ग्रह गुणगण विशेष विशिष्टायां सुपुण्यतिथौ यजमानस्य नामो महाईरिदमण्डलेषु नाम्नि यजमानस्य मम आत्मनः श्रुते स्मृति प्राणोक्त वेदोक्त पुण्य फल प्राप्ति अर्थं प्राप्त लक्ष्म्याचित काल संरक्षणार्थं सकलं विरक्षित कामना संसिद्ध्यर्थं लोके सभायां राजत्वादेव सर्वत्र यश विजय लाभादि प्राप्त्यर्थं यह जन्मनि जन्मान्तरे व सकल दुरितोपतन्नार्थं मम यजमानस्य नामो महाईरिन मेण्डेश नाम्नि यजमानस्य सकल मनोकामना सिद्ध्यर्थं सभार्यस्य सपुत्रस्य सबान्धवस्य किल कुटुम्ब सहितस्य सपुतोः समस्त भयव्याधि जरा पीडा मृत्यु परिहार द्वारा आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थं यजमानस्य नामो महाईरिन मेण्डेश नाम्नि यजमानस्य जन्म कुंडल्यां लग्न कुंडल्यां गोचर कुंडल्यां स्थिता शुभग्रह शुभफल प्राप्त्यर्थं इन्द्रादि दशदिक्पाल प्रसन्नता सिद्ध्यर्थं चतुर्थ अष्टम द्वादश स्थानैः सर्वपूर्वग्रहस्थैः सूर्यसूर्यस्यमानस्य सर्वारिष्टविनाशद्वारा एकादश स्थान उच्चप्राप्त्यर्थं इन्द्रादि नवग्रहानुकूलता सिद्ध्यर्थं पुत्र पौत्रादे सन्तते रविचिह्न विद्यार्थं उत्तरोत्तर यजमानस्य उपरि भगवते श्री चंद्रग्रह देवता चरण प्रसादिक पावन प्राप्त्यर्थं यजमानस्य विष्णुकामना सिद्ध्यर्थं उत्तरोत्तर यजमानस्य कारुण्यति प्राप्त्यर्थं उत्तरोत्तर यजमानस्य गृहे सर्वसुख समृद्धि प्राप्त्यर्थं भगवते श्री चंद्रग्रह देवता पीड़ा निवारणार्थ सर्वसुख समृद्धि प्राप्त्यर्थं सकल मनोकामना सिद्ध्यर्थं भगवते श्री चंद्रग्रह देवता चरण प्रसादिक पावन प्राप्त्यर्थं प्रसन्नता सिद्ध्यर्थं सर्वकाल सिद्ध्यर्थं दिव्यस्य भगवते श्री चंद्रग्रह देवता पूजनं च करिष्ये कारयिष्ये तत्रालोकनपति पूजनम् अवरुण देवता करस पूजनम् दीप पूजनम् भगवते श्री चंद्रग्रह देवता पूजनम् पादज्ञन कर्म करिष्ये कारयिष्ये यज्ञव्रतो दूरमुदैति दैवन्तः दुसुपतस्य तथैवैति दूरङ्गमनज्योतिघनज्योतिरेकं तनमे मनः शिवसङ्कल्पमस्तु। पूजा का संकल्प हुआ। सर्वप्रथम गणेश जी का पूजन करेंगे। गणेश पूजन में आप ओम गं गणपतये नमः मंत्र का जाप कर सकते हैं।
ओम गणपतये नमः ध्यानं हरि ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधेनां त्वा निधिपतिगुं हवामहे वसो वमहाहमजानि गर्भधमात्मजाति गर्भधं भगवते श्री शुद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः ध्यानार्थे अक्षराणिं समर्पयामि तं पूजयेत एतावानस्य महिमातो गायान् सपूरुतः पादोऽस्य विधवा भूतानि निपातस्यामृतं दिवे अस्य वर्गं मुखे याज्ञे सर्वाङ्गेषु स्नानं जलं समर्पयामि इमं मे वरुणसुदे हवमद्याजमिडयत्स्वामवस्विराजज्ञातं विजित पञ्चामृतस्नानं पञ्चामृतस्नानं करवाएंगे ओम पयः पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयतपतिः प्रदेशः तन्तुमयं पयस्नानं समर्पयामि दधिक्रामणो अकारिकन्यस्मोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्मन आयो पुंसितारिकत घृतं निमिषे घृतमस्य योनिविदेशितो घृतं वस्य धाम अनुपदमादय स्वाहा घृतं विकवक्ष्यव्यं कृष्णानं समर्पयामि स्वाहा मरुद्भिः परिश्रीयस्वदिवः सगुत्पदतानि मधु मधु मधुस्नानं समर्पयामि अपावं रसमधुवयसपं सुरजय सङ्गपं तवाहितम् अपावं रसतयो रसतपो गृह्णामि समुपयामगहितो सिद्धाय त्वा इष्टं गृह्णामि तदेजो सिद्धाय त्वा दृष्टतमं पञ्चामिदं मयानि तं पयोदधिगणं मधुसरकरा च समायुक्तं स्नानार्थं प्रययतां पञ्चामृतस्नानं समर्पयामि पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धजलाचनाश्मन्यान्ते गन्धोदकस्नानम् स्वां गन्धर्वाकनस्वामिन्द्रस्वां बृहस्पतिः स्वामोकदेशो मोराजा विद्वानस्माकमुच्यतो षष्ठेन गन्धोदकस्नानं समर्पयामि गन्धोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धजलाचनाश्मन्यान्ते अभिषेकस्नानं गणेश जी का गणपति अथर्व शीर्ष से अभिषेक करेंगे आप ओम गणपतये नमः मंत्र का जाप करते रहे हरि ओम ओम गणपतये नमः ओम गणपतये नमो नमः हरि ओम नमः नमस्ते गणपतये त्वमेव वद्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलम् करतासि त्वमेव केवलम् धरतासि त्वमेव केवलम् हर्तासि त्वमेव सर्वं ब्रह्मासि त्वमजनितमं सत्यमन्यतमाम् अवक्तारम् अवश्रोतारम् उदातारम् धातारम् अवानुजानस्यम् पश्चातादौ पुरस्तादौ त्रातादौ दक्षिणातादौ शूर्धातादौ अनातादौ सर्वतोमां पाहि पाहि त्वं तातः त्वमवाङ्गमयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादिज्योति त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगजन्ततो यायते सर्वं जगदन्तस्ति स्वे सर्वं जगदन्तैलमेश्वरे सर्वं जगदन्तै प्रत्येतितं भूमिरापो नलो निरो नवाः तञ्चत्वारिलापदानि त्वमगुणत्रयातीतः त्वमवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारतोऽसि नित्यम् त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं विष्णुतमवरस्तमवरस्तवागणस्तमायतं सूर्यस्तं चन्द्रवास्तं ब्रह्मोरुस्त्वमगणाधिं पूर्वमुच्चार्य वर्णाधिं तदनन्तरं स्वरः परतराधिं नुदसितं तारेण ऋद्धमेतत्तौमृत्युङ्गकारः पूर्वरूपकारो मध्यरूपमनुस्वानसन्धिरूपबिन्दूरुत्तररूपनादसन्धानसर्वतावन्दी सहिसागरे नित्यकार्यश्रीचन्दा गणपतिः देवतां गणपतैर्नैवन्ताय विद्महे वक्रतुण्डाय तन्नोदन्तिमज्योतयादेकदन्तं चतुरस्तं पासमङ्कुन्धारिणं रदं च वरदमस्तैर्घ्राणमो सुगन्धयमुक्तं मोदनं कृपकाणकमस्तवासवंरतकं सुपूजितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टयादो प्रकृतेः पुरुषान्तरम् एवं ध्यायति यो नित्यं सहयोगिनो नवरनो राजपदये नमो गणपतये नमः गणपतये नमस्ते स्तुलम्बोदराय नन्दाय विघ्नाशिने शिताशिवन्मतये नमो नमः हव्योः शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोगतयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्श्वेदेवः शान्तिरम्म शान्तिः सर्वं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेयं शान्तिरेवस्वस्थपरिपूर्णस्तुतः शुद्धोदकस्नानं शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिवारदाशिनाः श्वेतः श्वेताक्षोर्मते रुद्राय पशुपतये करणाजाम अवलिप्तारुदरानभोरूपाः नमामि गङ्गे तव पादपङ्कजमसुरासुरवन्दितदिव्यरूप मुक्तिं च ददाति नित्यम्
भवानुसारेण सदानानां शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदनाश्रिमाश्मर्यान्ते ॐ गङ्गणपतये नमो नमः श्री सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया ॐ गङ्गणपतये नमो नमः श्री सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति बाप्पा मोरया शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्ते इत्रलेपनं इत्र का लेपन करेंगे। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिवबन्धनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात् सुगन्धिद्रव्याणि समर्पयामि यदवत्रोपवस्त्रम् युवा सुवासा परिवीतासौ श्रयान् भवति यायमानः गम्भीराशः काय उन्नयन्ति स्वाध्यो मनसा देवयन्तः वस्त्रं समर्पयामि यज्ञो भवितं परमं पवित्रं प्रजापतिर्यः सहजं पुरस्तात् आयुष्यमग्निं गतिमन्दसुभनं यज्ञो भवितं परमस्तु तेजः यज्ञो भवितं समर्पयामि गन्धानुलेपनम् श्रीखण्डं चन्दनमदिव्यां गन्धढ्यं तु मनोहरम् विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यतां भगवते श्रीगणेशाय नमो नमः गन्धं समर्पयामि अलङ्करणार्थै अक्षराणिम् अक्षराः सुरश्रेष्ठा कुङ्कुमाक्ता सुशोभिता मया निवेदिता भक्त्या ग्रहणं परमेश्वर अक्षराणिं समर्पयामि गणेश जी को दुर्वा चढ़ाएंगे कांडाल प्ररोहन्ति बरुकः बरुहस्पति एवानो दुर्वे प्रथम सहस्रेण तेन च दुर्वांकुरान् समर्पयामि पुष्पमालिकां वरदापयामि माल्यानि सुगन्धेनि नारत्यानि मय प्रभो मया रतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां पुष्पमालिकां समर्पयामि धूपमाग्रापयामि सर्वोपचाराभिगन्धाक्षतः पूजयत कुंकुम हल्दी अबीर गुलाल चढ़ाएंगे अहिरिव भोगैः वरये दिवाहुञ्जायाय परिमानमानस्तम्नो विश्वावयुनानि विद्वान् कुमार कुमारं दं परिपाद विष्णुधनाना परिवरद्रव्याणि सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि यत् धूपमाग्रापयामि दीपकं दर्शयामि अस्तौ रक्षादनम् मिष्टान्य नैवेद्यं निवेदयामि मिठाई का भोग लगाएंगे। भुवनाभ्य आसीदन्तरिक्षगुं शेष्णुर्योः समवर्तत वलयं भोगतिर्सः तोत्रातरालोकान्नकल्पयन्नं राजपुत्रां प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तरावोसानं समर्पयामि धेनुमुद्रां प्रदर्शयत शङ्खमुद्रां प्रदर्शयत हस्तमगुणोच्चारणं समर्पयामि गौरवर्तनादे चन्दनेन चर्चयामि सुखवासादयताम्बूलमीनां समर्पयामि पाञ्चैः यत्पुरुषेणायिकादेव यज्ञमदनवदवदन्तो स्यासिद्धाजं ग्रीष्मिर्मः सरदवि सकलदक्षिणां समर्पयामि ऋतुफलं माजाः बलिर्जाफलावस्ताजातवस्त्रीः बृहस्पति ततुस्तास्ताममञ्चन्तकुमतः सकलदक्षिणां समर्पयामि विशेषार्घ्यं यजमानाय मेंढक जी की अभिष्ट मनोकामना की सिद्धि के लिए भगवान गणेश जी को विशेष अर्घ्य प्रदान करेंगे। ओम रक्ष रक्ष गणाध्यक्ष रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्तानां भयंकरता गाना भवार्णवाद्वैमातुर्पाचन्धो साणमातुराग्रजक्रो यजमानस्य नामोऽहं मायिनिनो मेण्डेश नाम्नि यजमानस्य सकलमनोकामना सिद्ध्यर्थमादस्य वरदत्वं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थद अनेन सफलार्घ्येन वरदस्तु सदा विशेषार्घ्यं समर्पयामि प्रार्थना पूर्वक नमस्करोमि नमस्कारम् अथ प्रार्थयेत विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय स्तुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते स्वामिघ्नशत्रुदलनेति चतुन्दरेति भक्तप्रियेति सुखदेति वरप्रदेति विद्याप्रदित्यगहरेति च स्तुवन्ति तेभ्यो गणेश वरदो भव नित्यमेव प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि।
अनिर्गण पूजन प्रियंतान्न मम तस्तर्पणमस्तु। गणेश जी का पूजन पूरा हुआ। वरुण देवता कलश का पूजन करेंगे। ओम वरुणाय नमः, ओम वरुणाय नमः, ओम वरुणाय नमः। त्वायाविरम्भरा बद्धमानस्तात्यै यजमानो अविर्भिः अहेरमानो वरुणे हवोत्तरसुतं समानाय नमो भगवते। ओम वरुणाय नमो नमः। ध्यानादिक्षराणि समर्पयामि। पाद्यादिक्रमेण सम्पूजयत पादयोः वाद्यमत्युर्घ्यमुखयाचिन्द्रं सर्वाङ्गे कृष्णान्यं जलं स्नानान्ते विजित पञ्चामृतस्नानं पञ्चनद्यः सरस्वतीमपीयं च सरोदतः सरस्वतीतपञ्चधातुः देशे भवस्सरितमितपञ्चामृतस्नानं समर्पयामि। वं वरुणाय नमो नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि। वस्त्रं युवासुवासः परिमीताकाश कौस्तयन् भवति जायमानानन्दीना सह प्रवद्यन्ति स्वाध्यमसादेयन्तः ब्रह्मज्ञानं प्रथमं पुरस्तात् श्रीमतः सुरुचो वेन आवह समुद्र्या उपमा अस्यष्टाः शतशजोनिमसतश्च विवः ब्रह्मसूत्रं समर्पयामि। यज्ञोपवीतं समर्पयामि। गन्धानुलेपनं श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं मनोहरं लेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं परिगृह्यतान्मा गन्धं समर्पयामि। अक्षराः सुरश्रेष्ठा कुङ्कुमक्ता सुशोभिता मया निवेदावत्यग्रहणं परमेश्वराक्षराणि समर्पयामि। पुष्पं पुष्पमालिकां समर्पयामि। माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया दत्तानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यताम्। पुष्पमालिकां समर्पयामि। सर्वोपचारार्थगन्धाक्षरं पूजयेत्। अहिरिव भोगैः परजैरि बाहुंसाया हेतिं परिवादमानः हस्तं विश्वावयुनानि विद्वानकुमारकुमागुं तं परिवादविष्णुधनाः परिमल द्रव्याणि सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि। धूपमाग्रापयामि। प्रत्यक्षदीपकं दर्शयामि। हस्तप्रक्षालनम् मिष्टान्यो नैवेद्यं निवेदयामि। मिठाई का भोग लगाएंगे। ओम गणगणाखण्डघात्यानि तद्विष्टिरघटानिकाहारं भक्तभोज्यं नैवेद्यं निवेदयामि। प्राणाय स्वापानाय स्वादानाय स्वौदानाय समानाय स्वाहा। मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। उत्तरापोषाणं समर्पयामि। धेनुसङ्कोत्रां प्रदर्शयेत्। हस्तमुखप्रक्षालनं करोदवर्तनादे चन्दनेन चर्पयामि। मुखवासार्थे ताम्बूलवीणां समर्पयामि। यत्पुरुषेण हविना देव यज्ञमतनवतवसनतो स्यादित्याजं ग्रीष्मैर्मः शरद्धरिः सफला दक्षिणां समर्पयामि। ऋतुफलं जाः फलितिरजा अपला अपुष्पाजात पुष्पिणीः बृहदमती प्रसुस्तास्तानो गुञ्जन्तगुम्मतः सफलदक्षिणां समर्पयामि। प्रार्थनापूर्वक नमस्करोमि। प्रार्थयेत नमो नमस्तपटिकप्रभाय सुचेतहाराय सुमङ्गलाय सुपादहस्ताय यशासनाय जलाधिनाथाय नमो नमस्ते। प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि। अनेकपूजनाः प्रियन्तान्न मम तस्तर्गजाननार्पणमस्तु। वरुणार्पणमस्तु। वरुण भगवान् की जय। वरुण देवता का पूजन हुआ। दीपक देवता का पूजन करेंगे। ओम चंद्रमा मनसो जातयसो सूर्यो वजायत वस्त्रादायताचमुखा दग्नेरजात। दीपक देवता गुणतो दक्षिणेन सर्वोपचारार्थगन्धात् सम्पूजयत। प्रार्थना नमस्करोमि। नमस्कारं वा प्रार्थयेत्। भवकरोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदां तत्रबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तु। प्रकाशाय पूजा दीपनमोऽस्तु। प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि। अनेन ग्रह पूजन प्रियन्तान्न मम चंद्र ग्रह देवता का पूजन करेंगे आप। ओम सोमाय नमः। चंद्रमसे नमः मंत्र का जाप करते रहे। ओम चंद्रमसे नमः। ओम चंद्रमसे नमः। तध्यानं तदेशङ्गतद्वारा वंशिणोदारणवसम्भवं नमामि। ससिनं सोमं संभुरपुरपुरभूषणं भवते श्रीचन्द्रग्रह देवताभ्यो नमो नमः। ध्यानामि ध्यानादे अक्षराणि समर्पयामि। पाद्यादिक्रमेण सम्पूजयेत। एतावानस्य महिमातो जायान् सपूरुकः पादोऽस्य विश्वा भूतानि द्विपादस्यामृतं दिवे द्विपादोद उदरपुरुगः पादोऽस्तेहा भवत् पुनः ततो विश्वामित्रामशासनानसने अधि सर्वाङ्गे सुस्नानं जलं समर्पयामि।
इमं मे वरुणसुदे हवमद्याच मृडयत्वामवस्विराजके सर्वाङ्गे कृष्णान्यं समर्पयामि मिलितपञ्चामृतस्नानं पञ्चामृतस्य स्नानं करवाएंगे। ओम पयो पृथिव्यां पय ओषधीषु पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयनवतीः परितः सन्तुमयं पयस्नानं समर्पयामि। दधिक्राणो अकारिकं जिष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरप्रणः आदोमुञ्चितारिकतो दधिस्नानं समर्पयामि। घृतं विमुचे घृतमस्य यो निगृते सिधो घृतमस्य धाम अनुपद स्वाहा घृतामृतप्रोक्ष्यव्यं घृतस्नानं समर्पयामि। मधुवादारितायते सुन्दवमाधिर्नः सन्तोपदेहि मधुनतमुदोपतो मधुमत्पार्थिवगुंरजः मधुद्यौरस्तुनः पिता मधुमानो वनस्पति मधुमासुसुरजः मान्दिरगावो भवन्तु नः मधुस्नानं समर्पयामि। मधुस्नानान्ते पञ्चामृतमयानि दम्भयोदधिकृतं मधु शर्कराजसमायुक्तं स्नानार्थं प्रतिगृह्यतां पञ्चामृतस्नानं समर्पयामि। पुनरपि शुद्धोदक स्नानं समर्पयामि। शुद्धजलात्मन्यान्ते गन्धोदकस्नानं बृहस्पतेः प्रमुखदेशोमो राजा विद्वानस्मानमुच्यत श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाद्यं सुनोहरं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्। गन्धोदकस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि। शुद्धजलात्मन्यान्ते अभिषेकस्नानं चन्द्रग्रहदेवता का अभिषेक करेंगे। आप ओम चंद्रमसे नमः मंत्र का जाप करते रहें। ओम चंद्रमसे नमः रुद्राय नमः हरि ओम मातरी शक्रतारावं शिवतारणं संभव नमामि ससिनं सोमं संभवमुकुलभूषणं हरि ओम रुद्रेश्वराय नमो नमः हरि ओम मानसेवतमन्योदोदिके नमः बाहुभ्यां दते नमः जाते ऋषिवादनोरघोरा पावकास्मी दयान संगाशन्तमय उन्तावचागर्षि स्वामिकों गिरितान्तहस्ते विकृतवे शिवाङ्गताङ्ग्रमः गुंषैः गुरुगञ्जगता शिवेन वचसात्वाय सच्चावदामस्य जधान सर्वं जगत यश्वतो सुमना सदाद्यवोचत दिवक्तापकमो दिव्यविककायं सर्वाण्यं भयान् सर्वाश्रयाधन्युद्राजिः परासुवासुजस्तवरुणोत बभ्रोश्वङ्गरः जयचीनकुन्द्रदाभितो दिक्षुषताः तत्सुखवैकाग्रहेणीमय सुजवा सर्वदिनीलद्वीपविलोहितौ दैनङ्गोपाद्रसन्निधसन्दुदाहार्जः स्वदृष्टो मृडयाब्दिनः नमस्तु नीलग्रीवाय वक्त्राक्षाय मेरुकेतु सन्ति धोकरन्नमः प्रमुञ्च धन्वनस्तभोर्रात्रिजामजाश्रयस्त्रिव प्रातः भगवकुपविज्यन्दनः कवल्नः सल्यो माणवा उदाने सन्नसजा एकभावस्तनिकङ्गनिः जातः दुष्टमहस्ते बभूवते धनुतया स्मान् विश्व तक्षं हेष्मया परिभुजा परिदे धनुनो हेतुर्मानतो विश्वदाभो जगद्वारस्मान्निदेहि अवतद्य धनुष्वगुं सहस्राक्ष सदे पुदे देशकल्याणामुकाशिवो नः सुना भव नमस्तायुधायाना तथा विष्णुवाप्या मुतते नमो भाव्यन्तो धनुने मानो महन्तमतमानो भगमानो चन्तमतमानो क्षतमानो वदिहि विद्रत्मोदमाद्रमानः प्रियातन्वोदद्विगमानस्तोकेतनयमानायिमानो कोपमानो शिवरीरिकमानो वीरानुद्रभामिनो वज्रयहैमन्तः सदमित्वा हवामहे ब्रह्मा मुरारेति पुरान्तकारी भानु शशि भूमिसुतो बुधश्च गुरुः शुक्रः शनिराहुकेतवः सर्वे ग्रहाः शान्तिकरा भवन्तु ददेशं कटुसाराभं क्षीणोदार्णवशं भवं नमामि शशिनं सोमं संवरभूकुटभूषणम् ओमदेवः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथ्वी शान्तिरापः शान्तिरोपतयः शान्तिः वनस्पतयः शान्तिष्वे देवाः शान्तिरम्म शान्तिः सर्वगुण शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। ओम चंद्रमसे नमः ओम चंद्रमसे नमः ओम सोमाय नमो नमः। अभिषेक स्नानं समर्पयामि। अभिषेक स्नानान्त्यत शुद्धोदकस्नानम् ओम शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिवारस अश्विनः श्वेतः वेदाक्षोरुणसे रुदराय पशुपतये कर्णायामावलिप्तारुदरानभोरूपाः पायन्या गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयुरमहेन्द्र तनया शरमावती वैदिका क्षिप्रा वैतरवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णः पूर्णजलैः समुद्र सहित स्नानं सदा मंगलम् बुद्धोदकस्नानं समर्पयामि। सिंधु सिंधु शुष्कलत्तरंगभंगरंगिरंगि शत्रुपापजातकादिवायुतैरंगतान्तलूतकालभूतदीप्यारिवर्मदित्वद्यपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे शुद्धोदकस्नानं समर्पयामि।
शुद्धजलाशयादित्रलेपनम् ॐ त्र्यम्बकं सुगन्धिं पुष्टिवरधरम् उलवारुकविवन्दनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात् अब्बुं सुनाते अब्बुतुः प्रत्यताम्बरुधा परुः गन्धसे सोमसुमदायतो अच्युतः गन्धोदस्नानं समर्पयामि पूर्वकं समर्पयामि युवासुवासः परिवीत आकाशौ स्लयन् भवत्यायमानः गन्धीरातः कवय उन्नयन्ते राज्यो मनसा देवयन्तः वस्त्रं समर्पयामि यज्ञोपवीतं वरमम्बवीत्रां गजापतेयः सहजं पुरस्तादायुष्यमग्न्यं प्रतिमोञ्च शुभ्रां यज्ञोपवीतं वरमस्तु तेजः समर्पयामि गन्धानुलेपनम् श्रीखण्डमयन्दनमदिव्यं गन्धर्वरोहरविरेकरश्रेष्ठचन्द्रं प्रतिग्रह्यतां गन्धं समर्पयामि गन्धं समर्पयामि अलङ्करणार्थे अक्षराणि समर्पयामि अक्षराः सुरश्रेष्ठा कुङ्कुमाकाशलोलिता मया निवेदवक्त्यविहरणं परमेश्वर अक्षराणि समर्पयामि सकलसौभाग्यद्रव्याणि समर्पयामि पुष्पमालिकां समर्पयामि माल्या दीनि सुगन्धेने मालत्यादि वै प्रभो मया हतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां पुष्पं पुष्पमालिकां समर्पयामि शकलोपचारार्धगन्धाक्षतं पूजयत कुङ्कुम हल्दीलाञ्चनाञ्जयायि भोगैः परयेत् विवाहं परिपालमानास्तनो वेश्वावैनानि विद्वान् पुमान् पुमागुं सम्परिपात वेश्वतः नाना परिद्रव्याणि सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि तदधूपमग्रापयामि दीपकमदर्शयामि अस्तो प्रक्षालनं धूरतिधुरवधुरवन्तं धुरवदञ्जोष्मान् धुरपतितं धुरवजं वयं धुरवामः देवानामतिवह्नितमपुंसस्मितमं बभ्रितमं जुष्टतमं देवभूतमं चन्द्रमास्वन्तरासुपर्णो धावते वीरयन्ति सङ्गं बहुलम् पुरस्त्रीकुं हरिरे दिक्कनिक्रदता धूपमग्रापयामि प्रत्यक्षदीपकं दर्शयामि अस्तु प्रक्षालनं मिष्टान्य नैवेद्यं निवेदयामि मिठाई का भोग लगाएंगे ओम प्राणदा अपानदा ज्ञानदा वचोच्चावचोच्चान्यास्यात्मन्तु हेतयः पावको अस्तिकुं शिवो भव नैवेद्यं निवेदयामि ग्रासमुद्रामृतसहित प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तरावोसानां समर्पयामि धेनुमुद्रां प्रदर्शयत शङ्खमुद्रां प्रदर्शयत हस्तमुद्रोच्चारणं समर्पयामि करोदवर्तनार्थे चन्दनं चर्चयामि मुखवासार्थे ताम्बूलवीडां समर्पयामि पान्तै सविपरिचरामि यत्पुरुषेण हविका देव जगिनिमतनवतवतनदोषासिद्धाय ग्रीष्ममहासरतरे सफलदक्षिणां समर्पयामि ऋतुफलं मायाः फल्यरजा फलापुष्पाया तपस्विनी बृहस्पति रसोस्तास्तानो मुञ्चन्तकुमतः फलं समर्पयामि हिरण्यगर्भगर्भस्थानेमिजं विभावशोः अनन्तपुण्यफलदमदसन्ति वैक्षमे सफलदक्षिणां समर्पयामि विशेषार्घ्यं यजमानायिर्निन्देस्तु द्वितीय अभिष्ट मनोकामना की सिद्धि के लिए चंद्र ग्रह देवता की प्रसन्नता के लिए चंद्र ग्रह देवता को धान्य का दान अर्पण करेंगे नारिकेल के साथ दक्षिणार्पण करेंगे ओम यजमानस्य नामो हम गोत्रोत्पन्नो हम आयरिना वेंकटेशनाम यजमानस्य सकल मनोकामना सिद्ध्यर्थम सर्वकार सिद्ध्यर्थम अभिष्ट मनोकामना सिद्ध्यर्थम भगवते श्री चंद्र ग्रह देवता पीड़ा निवारणार्थे भगवते श्री चंद्र ग्रह देवता प्रसन्नता सिद्ध्यर्थम सर्वकार सिद्ध्यर्थम नारिकेल सहित सफल दक्षिणां समर्पयामि धान्यानि दानं समर्पयामि सम्पन्नं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिः भवेत् जन्मनि जन्मनि नारिकेल सहित सफल दक्षिणां समर्पयामि प्रार्थना पूर्वक नमस्करोमि नमस्कारं दधीशङ्गतुसारावं क्षीणोदारणवसम्भवं नमामि शशिनं सोमं सम्बरमुर्कुटभूषणं प्रार्थना पूर्वक नमस्कारान् समर्पयामि यतमन्त्रेण ध्यानमन्त्रोष्पाञ्जलिं समर्पयामि अनेन च पूजनः प्रियन्तान् नमः तत्सद्ग्रहार्पणमस्तु चंद्र ग्रह देवता का पूजन हुआ भगवान चंद्र ग्रह देवता के स्तोत्र मंत्र का पाठ करेंगे
चंद्र कवचम चंद्र ग्रह की कवच का पाठ करेंगे। तो पाठ में श्री चंद्र कवच स्तोत्र मंत्र से गौतम ऋषि चंद्र श्री चंद्रो देवता चंद्र संध्य पाठे वसंतता सिद्ध्यर्थे पाठे विनियोगः। ओम चंद्रमसे नमः। चंद्र ग्रह देवता का पाठ करेंगे आप। ओम चंद्रमसे नमः मंत्र का जाप करते रहे। हरि ओम समं चतुर्भुजं वंदे तीव्रं कुटुज्वलं वासुदेवस्य नयनं संकरस्य भूषणं यं ध्यात्वा नित्यं कवचं शुभं दशीपादो शिरोदेशं भालं पादुकलानिधिः चक्षुषी चन्द्रमः पादो सुदीपानुषायतिः प्राणं च पात्र पादो मुखमुकुन्दबान्धवाः पातुं कण्ठजमे सोमस्कन्धो देवातिकस्तथा करोपासुधाकर पातु वक्ष पातु निशाकरां पादुमे चन्द्रनाभिं शङ्करभूषणाः मध्यं पातु नक्षत्रकटिं पातु साकराः गुरुदारावधि पातु मृगाङ्गो जाननी सुताब्दिभ्यः पातु मे जङ्घे पातु सदा सर्वाण्यानि कङ्कानि पातु चन्द्रं वपुः तद्विकवचं दिव्यं मुक्तिं सुदाय तमय पठिष्यामि नरत्रयं चन्द्रमसे नमः। ओम चतुर्भुजवन्दे तीव्रं कुटुज्वलं वासुदेवस्य शङ्करसिद्धभूषणं एवं ध्यात्वा भालं पातु करानिभिः चक्षुषी चन्द्रमः पातु सुधी पातु निशायतिः प्राणं च पात्रः पातु मुखं कुन्दबान्धवाः पातु कण्ठं च सोमस्कन्धो देवातिकस्तथा करो सुधाकर पातु वक्ष पातु निशाकरं पातु चन्द्रनाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सरस्वतीकटिं पातु सुधाकरः गुरुतारापदे पातु निगांगो जाननी सदा प्रियमानो जंगे पातु सदा सर्वाण्यानि धन्यानि पातु चन्द्रकिलवको एतद्देवतं दिव्यं मुक्तिं सुदायकां य परिशुण्यापि सर्वत्र विजयी भवेतं नमं चतुर्भुजं वन्दे गुरुकुलज्वलं वासुदेवसेनं शङ्करसिद्धभूषणाम् एवं ध्यात्वा जपे नित्यं सुखिनः कौचं सुखं सती पातु शिरोदेशं भालं पातु करान्भिः चक्षुः चन्द्रमः पातु सुधी पातु शायतिः प्राणं च पाकरः पातु सुधी पातु शायतिः प्राणं च पाकरः पातु मुखमुकुन्दबान्धवाः वादुगन्धं च मे सोमस्कन्धो देवात्मिकस्तदा करो सुधाकर पातु मोक्षः पातु सिंसाकरः तें पातु मे चन्द्रनाभिं शङ्करभूषणः मध्यं पातु सचकरिं पातु सुधाकरः गुरुतारापदि पातु मृगाङ्गो जाननी सदा अब्धिजे पातु जङ्गे पातु सदा सर्वाण्यानि चाङ्गानि पातु चन्द्रकिलं वपुः एतद्विकवचं दिव्यं मुक्तिमुक्तिप्रदायकं मया पठिष्यामि सर्वत्र विजयी भवेयं चन्द्रमसे नमः। चन्द्र स्तोत्र का पाठ करेंगे। अब हम चन्द्रमसे नमः मंत्र का जाप करते रहे। संकल्प करेंगे स्तोत्र का पाठ। नमस्ते चन्द्राष्टाविंशतिनामानि स्तोत्रस्य गौतमर्वि सोमोदिता विराट चन्द्र चन्द्रस्य यजमानस्य नामोऽहं मम यजमानस्य नामोऽहं मायिनमेण्डेश नाम यजमानस्य सकल मनोकामना सर्वकार्यसिद्ध्यर्थं भगवते श्री चन्द्रग्रह देवता निवारणार्थे भगवते चन्द्रग्रह देवता प्रसन्नता सिद्ध्यर्थे कान्त्याख्य पूर्णाख्येन गुणाः भगवते श्री चन्द्रमुक्त्यर्थे पाठे विनियोगः। ओम चन्द्रमसे नमः। चन्द्रशृणु नामानि शूलानि महीपते यानि सुपादने दुःखान्तनाशय सदा परश्वमश्वग्रोरभ्य सुकृत्य लोकप्रिय सुभगामि चन्द्रमारोहिणीपतिः शशिः मकरो राजा द्विराजो द्विजराजो निशाकरात्रेन्दु सीतांशुदोषणी शकरान्वी देवात्रिपुरमा भ्राता क्षीरोदानो सम्भवानस्य नक्षत्रनायक शम्भुः स्थिरस्तुनामयोः स्वपहर्तानबोधिपो नामान्यतानि अपनेकवत्यं भक्तिसंयुक्तस्य पीडानविनश्यति उदतिर्निर्गुणेषु सर्वसमीपग्रहाज्ञसुरेशं च भवेच्चन्द्रबलं तथा। ओम चन्द्रमसे नमः। ओम चन्द्रशृङ्गनामानि शूलानि महीपदयानि सुपानने दुःखं सुधाकर्ष सोमश्वग्रोरभ्य पुण्यप्रिय लोकप्रिय सुप्रभां चन्द्रमारोहिणीपतिः शशिः मकरो राजा द्विराज निशाकरः आत्रेय हिन्दू शीतांशुरोषधी सकलानि देवात्रिपुरमा भ्राता क्षीरोदानो शम्भुः नक्षत्रनायक शम्भुः श्रीदक्षुणामयुः तापहर्तानबोधिपो नामान्यतानि अपठेत प्रत्यं भक्तिसंयुक्तस्य संयुक्तस्तस्य पीडामनयस्य धन्यपदयस्तु लभेत् सर्वसमीहितमग्रहादिनां सर्वेषां भवेच्चन्द्रबलं तदा। ओम चन्द्रमसे नमः। चन्द्रशृणु नामानि शूलानि महीपदयानि सुगानि दुःखान्वचनासन्तय सुधाकर्षकमश्चग्रोरभ्यगुरुप्रियाः लोकप्रिय सुप्रभानुश्चन्द्रमारोहिणीपतिः शशिः मकरो राजा द्विजराजो निशाकरात्रेन्दु सीतांशुरोषणीसकरान्वीः देवाधिपोरमा भ्राता क्षीरोदानो सम्भवः जगन्नक्षत्रनायक शम्भुः श्रीदक्षुणामणियुः तापहर्तानबोधिपो नामान्यतानि अपठेत प्रत्यं भक्तिसंयुक्तस्य पीडामनयस्य विभिन्ने जगदयस्तु लभेत् सर्वसंहितां ग्रहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रबलं तदा। चन्द्रमसे नमः। चन्द्रशृङ्गनामानि शूलानि महीपदयानि सुपानने दुःखान्वचनासन्तय सुधाकर्षकमश्चग्रोरभ्यगुरुप्रियाः लोकप्रिय सुप्रभानुश्चन्द्रमारोहिणीपतिः शशिः मकरो राजा द्विजराजो निशाकरात्रेन्दु सीतांशुदोषणी सकलानि देवात्रिपुरमा भ्राता क्षीरोदानो शम्भुः नक्षत्रनायक शम्भुः स्थिरस्तुनामयोः
तापहर्ता नमो दीपो नामान्यतानि पठेत प्रापत्यं भक्तयुक्तस्य पीडावनयस्य जगन्नेजपतिय सुलभेत्सर्वगणीहितं विराजिना सर्वेषां चन्द्रबलसुराम चन्द्रमसे नमः। ओम चन्द्रश्रेणुनामानि सुरानि महीपतयानि सर्वाणि दुःखान्मुचितना संशय सुधाकर्षोमश्चन्द्रोरभ्यकुलप्रियः लोकप्रिय सुब्रह्मानुचन्द्रमारोहिणी पदेशनिः गुरुराजातिराजनिशाकरात्रेन्दुसुतान्तोषनिसकरानिधि जीवात्रि परमाभ्राता जीवन्दानो सम्भवाः नक्षत्र नायक शंभो श्रीकृष्णनामनि भूतापहर्ता नमो दीपो नामानि दानि अपडेत प्रत्यगैर्यस्तुलभेत्सर्वसंहितां ग्रहाद्यां सर्वेषां चन्द्रबलं सुधां चन्द्रमसे नमः। ॐ चन्द्रमसे नमः। ॐ चन्द्रमसे नमो नमः। ॐ चन्द्रश्रेणुनामानि श्रुतानि महीपतेयानि स्वानिरुखान्मतीनासंशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्यकुलप्रियः लोकप्रिय सुप्रभानुश्चन्द्रमारोहिणीपतिः शशिः मकरो राजा द्विजराजो निशाकरः त्रयः दैवातीकोरमा भ्राता क्षीणोदानो सम्भवः नक्षत्रनायक शम्भोः श्रीरक्षुनामनियुः तापहर्ता नमो दीपो नामान्यतानि पठेत प्रत्ययं भक्ति संयुक्तस्तस्य पीडाविनयस्य विजन्ये च परद्यस्तुलभेत्सर्वसंहितं ग्राजीनां सर्वेषां भगवच्चन्द्रबलं ददां चन्द्रमसे नमः। सोमाय नमः। चन्द्रमसे नमो नमः। ॐ चन्द्रमसे नमो नमः। चन्द्रश्रेणुनामानि सुपदानि महीपतयानि चत्वारः दुःखान्मुचितेनासंशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्यकुलप्रियः लोकप्रिय सुब्रह्मानुश्चन्द्रमारोहिणीपतिः श्रीः मकरो राजा द्विजराजो निशाकरः त्रयन्तुसुतांशुदोषनिधकरानिधि दैवात्रिकोरमा भ्राता क्षीरोदानो सम्भवः नक्षत्रनायक शम्भुः श्रीरक्षुनामनि भूतापहर्ता नमो दीपो नामान्यतानि पठेत प्रत्ययं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडाविनयस्य तीर्थदिन्ये च पठद्यस्तुलभः सर्वसंहितं ग्रहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रबलं सुधां चन्द्रमसे नमो नमः। ॐ चन्द्रमसे नमः। ॐ चन्द्रमसे नमो नमः। ॐ चन्द्रमसे नमो नमः। ॐ चन्द्रश्रेणुनामानि शुभदानि महीपतयानि दुःखाननेनारे दुःखान्मुचितेनासंशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्यः कुलप्रियः लोकप्रियः सुब्रह्मानुश्चन्द्रमारोहिणीपतिः शशिः मकरो राजा द्विजराजो निशाकरः त्रयन्तुसुतांशुदोषनिधकरानिधि दैवातीकोरमा भ्राता क्षीणोदानो सम्भवः नक्षत्रनायक शम्भुः श्रीरक्षुनामनि भूतापहर्ता नमो दीपो नामान्यतानि पठेत प्रत्ययं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडाविनयस्य तदिन्ये च पठेद्यस्तुलभः सर्वसंहितं तदिन्ये च पठेद्यस्तुलभः सर्वसंहितं ग्रहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रबलं सुधां चन्द्रमसे नमः। ॐ चन्द्रश्रेणुनामानि शुभदानि महीपतयानि चत्वारः दुःखान्मुचितेनासंशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्यकुलप्रियः लोकप्रियः सुब्रह्मानुश्चन्द्रमारोहिणीपतिः श्रीः मकरो राजा द्विजराजो निशाकरः त्रयन्तुसुतांशुः रोषदेशकरानिधि जयमात्रिकोरमा भ्राता क्षीणोदानो शम्भो नक्षत्रनायक शम्भुः श्रीरक्षुनामनि भूतापहर्ता नमो दीपो नामान्यतानि पठेत प्रत्ययं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडाविनयस्य तीर्थदिन्ये च पठेद्यस्तुलभः सर्वसंहितं ग्रहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रबलं ददाः। ॐ चन्द्रमसे नमः। ॐ चन्द्रमसे नमो नमः। ॐ चन्द्रमसे नमः। ॐ चन्द्रमसे नमो नमः। ओम चन्द्रश्रेणुनामानि शुभदानि महीपतयानि चत्वारः दुःखान्मुचितेनासंशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्यकुलप्रियः लोकप्रियः सुब्रह्मानुश्चन्द्रमारोहिणीपतिः श्रीः मकरो राजा द्विजराजो निशाकरः त्रयन्तुसुतांशुदोषनिधकरानिधि दैवात्रिकोरमा भ्राता क्षीरोदानो सम्भवः नक्षत्रनायक शम्भुः श्रीरक्षुनामनि भूतापहर्ता नमो दीपो नामान्यतानि पठेत प्रत्ययं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडाविनयस्य तीर्थदिन्ये च पठेद्यस्तुलभः सर्वसंहितं ग्रहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रबलं सुधां चन्द्रमसे नमः। ॐ चन्द्रमसे नमो नमः। चन्द्रश्रेणुनामानि शुभदानि महीपतयानि चत्वारः दुःखान्मुचितेनासंशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्यकुलप्रियः लोकप्रियः सुब्रह्मानुश्चन्द्रमारोहिणीपतिः
सती मकरो राजादिराजो निशाकरात्रेन्दु शीतांशुरोषनिसकरानि देवात्रि कोरमाघाता शिरोदानसम्मोह नक्षत्रायिका सम्मोह श्रीरश्रुनामनि भूतापर्तनपोनिपूनामानिधार्यपठेत सत्यं भक्ति संयुक्तस्तस्य वीरामनयस्य विदुरिन्तरिण्ये च पठेद्यस्तु सर्वसमेतं ग्रहादीनां सर्वेषां भवेत् चन्द्रबलं रामचन्द्रमसे नमः ओम चंद्रमसे नमः ओम चंद्रशिव नामानि शुनानि मही पदयानि सुवानारेन्दु दुःखान्मुचेनासं प्रयत्नाकर्षणोमश्चक्लोलब्धगुणप्रिया लोकप्रिय सुब्रह्मण्यचन्द्रमारोहिणी पदे सदेहि मको राजाधिराजोनिशाकरात्रेन्दु शीतांशुरोषनिसकरानिः देवादिकोरमाभ्राता चिरोदानो शम्भः सत्यनायकसम्मोहो श्रीरश्रुनामनि मोहतापहतानमोदीपो नामाचितानि अपठेत प्रत्यं भक्तिसंयुक्तस्तस्य वीणामनयस्तिर्विन्ये च पठेतु नभः सर्वसमेतं विराजीनां सर्वेषां भवेत् चन्द्रबलं सदा ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः ओम चन्द्रसेनो ओम चन्द्रसेनो नामानि सुरानि महीपदयानि सुवानारे दुःखान्मुचेना संशयः सदा कर्षतोमश्चक्लोरब्धगुणप्रियः लोकप्रिय सुब्रह्मण्यचन्द्रमारोहिणी पदे सदेहि मको राजाधिराजोनिशाकरः आत्रयन्दु शीतांशुरोषनिसकरानि देवात्रिकोरमाभ्राता शिरोदानो शम्भः दक्षिणायकसम्मोहो श्रीरश्रुनामनि मोहतापहतानमोदीपो नामान्यतानि अपठेत सत्यं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडामनयस्य विकृतिन्ये च पठेद्यस्तु नभः सर्वसमेतं ग्रहादीनां सर्वेषां भवेत् चन्द्रबलं सदा ओम चन्द्रशृणु नामानि सुदानि महीपते यानि सुत्वानारे दुःखान्मुचेनासं प्रयत्नाकर्षणोमश्चक्लोरब्धगुणप्रिय लोकप्रिय सुब्रह्मण्यचन्द्रमारोहिणी पदे सतीः मकरो राजाधिराजोनिशाकरः आत्रयन्दु शीतांशुरोषनिसकरानि देवात्रिकोरमाभ्राता शिरोदानो शम्भः नक्षत्रनायकः सम्मोहो श्रीरश्रुनामनि भूतापहर्तनमोदीपो नामानि अपठेत सत्यं भक्तिसंयुक्तस्तस्य वीणामनयस्य विराजिन्ये पठेद्यस्तु नभः सर्वसमेतं ग्रहादीनां सर्वेषां भवेत् चन्द्रबलं सदा चन्द्रमसे नमः समुद्रविमुद्रमन्ये केवलमुकुरचरम्ब वासुदेवस्य नयनं यतनयनं सन्तरस्य च भूषणम् एवं ज्ञात्वा जपे नित्यं श्रीनाथवर्षं शुभम् शशिपादु शिरोदेशं बालं पादकलानिधिः चक्षुः चन्द्रमः पातु शशिपादु विषायतिः प्राणं च पाकरः पातु मुखं कुमुदबान्धवः पातु गन्धं च सोमः स्कन्ददेवाचितस्तदा करोतु दाकरः पातु वक्षः पातु दाकरः हृदयं पातु मे चन्द्रनादिं शङ्करभूषणः मध्यं पातु सरस्वतीं पातु दाकरः उरुतारावती पातु मृगाङ्गोजानि सदा बीज पातु जङ्गे पातु विभूषदा सर्वाण्यानि जङ्गानि पातु चन्द्रोतिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं भुक्तिमुक्तिप्रदायकं यः पठेत् शृणुयाति सर्वत्र विजयी भवेत् ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमः चतुर्भुजं चतुर्भुजं वन्दे दूरमुखं शङ्करभूषणं ध्यात्वा जपनित्यस्तीनापाचं शशिपादो शिरोदेशं बालं पादकलानिधिः चन्द्रमः पातु शशिपादो विषायतिः प्राणं च पाकरः पातु मुखं कुमुदबान्धवाः कण्ठं पादुगन्धं च मे सोमस्कन्ददेवातितस्तदा करोतु दाकरः पातु वक्षः पातु निशाकरः हृदयं पातु मे चन्द्रनादिं शङ्करभूषणाः मध्यं पातु सरस्वतीं पातु दाकरः उरुतारापदे पातु मृगाङ्गोजानि सदा बीजः पातु मे जङ्गे पातु विभूषदा सर्वाण्यानि जङ्गानि पातु चन्द्रोतिलं वपुः एतद्धि कवचं दिव्यं मुक्तिमुक्तिप्रदायकं यः पठेत् शृणुयाति सर्वत्र विजयी भवेत् ओम सोमाय नमः चन्द्रमसे नमः ओम सोमाय नमः चन्द्रमसे नमः चन्द्रशूलनामानि शुदानि महीपतयानि सुवानारेन्दु दुःखान्मुचेनासंसदा सुधाकरस्य सोमश्च ग्लोरब्धमुदप्रियः लोकप्रिय सुब्रह्मण्यचन्द्रमारोहिणी पदे श्रीः मको राजाधिराजोनिशाकरः तेन्दु शीतांशुरोषनिसकरानिधिः दैवातिकोरमाभ्राता क्षीरोदानो सम्भवाः नक्षत्रनायकः शम्भुः श्रीरश्रुनामनि भूतापहर्तनमोदीपो नामान्यतानि अपठेत सत्यं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडामनयस्य तन्ये च पठेद्यस्तु नभः सर्वसमेतं ग्रहादीनां सर्वेषां भवेत् चन्द्रबलं सदा ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः ओम चन्द्रमसे नमः
ओम चंद्रमसे नमः चंद्रशूलनामानि सुदानि महिमयानि सुदानय कपान्चेना संतयः सुदाकर्ष सोमस्य प्लोरभ्यः कुतुप्रियाः लोकप्रिय सुब्रह्मानुश्चन्द्रमारोहिणी पतिः सजीः मकुलराजा दिराजनिशाग्राः आत्रय इन्दुशीतांशु औषधि सकलानि देवादिपुरमाभाता क्षीरोदानवशम्भुवनक्षनायक शम्भुः श्रीरष्टुरामणिभूतापहर्ता नमो दीपो नामान्यतानि यः परेता प्रत्यमपि संयुक्तस्तस्य पीडानयस्य विदन्ये च पदयतुरवेदं च कहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रपरं ब्रह्म चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः चन्द्रशूलनामानि सुदानि महीपतयानि सुदानानि मुखान्मतिनाशन्तयोर्दाकर्षकोमशक्लोरभ्यकुटुप्रियाः लोकप्रिय सुगभानुश्चन्द्रमारोहिणी पदेः सतेः मकरो राजा द्विजराजो इमाकनिशाकरः त्रेन्दुशीतांशुदोषधीशक्रान्तिजैवातिकुलमाभ्राता शिवदानसम्भवः नक्षत्रनायक शम्भुः श्रीरश्चूडामणिभुः तापहर्ता नभो दीपो नामान्वितानि यवनेत प्रत्यहं भक्ति संयुक्तस्तस्य पीडानयस्य विदन्ये च प्रजतु सर्वसमेतं राजीनां सर्वेषां भवेच्चन्द्रपरं प्रदां चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः चन्द्रशूलनामानि सुदानि महीपतयानि सुदानरान्नारे मुखान्मतिनाशन्तयोर्दाकर्षकोमशक्लोरभ्यकुटुप्रियाः लोकप्रियसुगभानुश्चन्द्रमारोहिणी शशिः मकरराजा द्विजराजनिशाकरः त्रेन्दुशीतांशुदोषधीशक्रान्तिः देवातिपुरमाभ्राता क्षीणोदानो शम्भवः नक्षनायक शम्भुः श्रीरष्टुडामणिभूतापहर्ता नभो दीपो नामान्वितानि यवनेत गत्यं भक्ति संयुक्तस्तस्य पीडानयस्य दीर्घदिन्ये च पदयस्तु लभस्सरसमेतं राजीनां सर्वेषां भवेच्चन्द्रपरं सोमाय नमः चन्द्रमसे नमः चन्द्रशूलनामानि सुदानि महीपतये ज्ञानददानारे दुःखान्मोचना संशया सुधा परश्वोमश्चर्योरभ्यगुरुप्रिय लोकप्रिय सुप्रभानुचन्द्रमारोहिणी पतिः सतीः मकरो राजा धीराजनिशाकरात्रेन्दुशीतांशुदोषधीशक्रान्तिः देवाद्विपुरमाभ्राता क्षीणोदानो शम्भवः नक्षत्रनायक शम्भुः श्रीरश्टुरामणिभुः तापहर्ता नभो दीपो नामान्वितानि यवनेत प्रत्यहमपि संयुक्तस्तस्य पीडानयस्य विदन्ये च प्रजतु सर्वसमेतं राजीनां सर्वेषां भवेच्चन्द्रपरं प्रदां सोमाय नमः चन्द्रमसे नमः सोमाय नमः चन्द्रमसे नमो नमः ओम चन्द्रशूलनामानि सुदानि महीपतयानि सुदानारेण दुःखान्मुच्यतेन तात सन्तय सुधाकर्षोमश्च द्रोणभ्यः सुमत्य लक्ष्मीय सुब्रह्मानुश्चन्द्रमारोहिणी पदे सतीः मकरो राजा द्विजराजो निशाकरः त्रेन्दुशीतांशुदोषधीशक्रान्तिः इन्दुशीतांशुदोषधीशक्रान्तिः देवातिपुरमाभ्राता शिवदानो शम्भवः नक्षनायक शम्भुः श्रीरश्टुडामणिभुः तापहर्ता नभो दीपो नामान्वितानि यवनेत प्रत्यहमपि संयुक्तस्तस्य पीडानयस्य तदिन्ये च परजतु लभस्सरसमेतं राजा सर्वेषां भवेच्चन्द्रपरं चन्द्रमसे नमो नमः ओम चन्द्रशूलनामानि सुदानि महीपतयानि सुदानारेण दुःखान्मतिनाशन्तयोर्दाकर्षकोमशक्लोरभ्यकुटुप्रियाः लोकप्रिय सुप्रभानुश्चन्द्रमारोहिणी पदे सतीः मकरो राजा धीराजनिशाकरः आत्रय इन्दुः शीतांशुदोषधीशक्रान्तिः देवातिपुरमाभ्राता क्षीणोदानो शम्भवः नक्षनायक शम्भुः श्रीरष्टुडामणिभुः तापहर्ता नभो दीपो नामान्वितानि यवनेत प्रत्यहं भक्ति संयुक्तस्तस्य पीडानयस्य दीर्घदिन्ये च पदयस्तु सर्वसमेतं राजीनां च सर्वेषां भवेच्चन्द्रपरं प्रदां चन्द्रमसे नमो नमः चन्द्रशूलनामानि सुदानि महीपतयानि सुदानारेण दुःखान्मतिनाशन्तयोर्दाकर्षकोमशक्लोरभ्यकुटुप्रियाः लोकप्रिय सुप्रभानुश्चन्द्रमारोहिणी पतिः सतीः मकरो राजा द्विजराजनिशाकरः त्रेन्दुशीतांशुदोषधीशक्रान्तिः देवातिपुरमाभ्राता क्षीणोदानो शम्भवः नक्षत्रनायक शम्भुः श्रीरश्टुडामणिभुः तापहर्ता नभो दीपो नामान्वितानि यवनेत प्रत्यहमपि संयुक्तस्तस्य पीडानयस्य दीर्घदिन्ये च प्रजतु सर्वसमेतं राजीनां सर्वेषां भवेच्चन्द्रपरं चन्द्रमसे नमः सोमाय नमो नमः ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः चन्द्रशूलनामानि सुदानि महीपतयानि सुदानारेण दुःखान्मुच्यतेन संशयोर्दाकर्षकोमश्च ग्लौरज्यः कुमुदप्रियः लोकप्रिय सुप्रभानुश्चन्द्रमारोहिणी पतिः सतीः मकरो राजा धीराजो निशाकरः त्रेन्दुशीतांशुदोषधीशक्रान्तिः देवातिपुरमाभ्राता क्षीणोदानो शम्भवः
नक्षत्र नायक शंभु शिरश्चूड़ामणिभूः तापहर्तां भगवदीपो नामान्वितानि पठयता प्रत्यमयुक्तस्तस्य वीरागणयस्य च पठयतु समीरंगहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रमसे नमः सोमाय नमः चन्द्रमसे नमः सोमाय नमः ओम चन्द्र श्रेणु नामानि शुभानि महीपतेयानि दुर्वानारेण दुःखान्मुच्यतेन संशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्य कुलप्रियः लोकप्रिय सुब्रह्मण्यश्चन्द्रमारोहिणीपतिः शशिः मकरो राजा दिजराजो निशाग्रात्रेन्दु शीतांशु रोषधीशः कलानिधि रेवातिपुरमाभ्राता क्षीणोदानवसम्भवः नक्षत्रनायक शम्भोः श्रीरश्नुनामणिभूः तापः तानवोदीपो नामान्वितानि अपहृतारत्यं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडामनयस्य तदिन्ये च पठव्यस्तु लभेस्तरः समेहितम् अग्रहादीनां सर्वेषां भवेत् चन्द्रमानां सोमाय नमः चन्द्रमसे नमः सोम सोमाय नमः चन्द्रमसे नमः ओं चन्द्र श्रेणु नामानि सुभदानि महीपते यानि सुद्वानारे दुःखान्मुच्यतेन संशयः नाथ संशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्य कुलुभ्य लोकप्रिय सुब्रह्मण्य चन्द्रमा रोहिणी पते सती मुकुरराजा धीराज निशाग्रातेन्दु सीतांशुरोषितकलानि देवाति परमा भ्राता शीघ्रदानो सम्भवः नक्षत्रनायक शम्भुः शिरश्चूडामणिभूः तापहर्तानमोदीपो नामान्ये तानि यः पठेत प्रत्यं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडानयस्य तदन्ये पठेतु लभेत्सर्वगहादीनां च सर्वेषां भवेच्चन्द्रवलङ्कां चन्द्रमसे नमः सोम सोमाय नमः चन्द्रमसे नमः सोम सोमाय नमः चन्द्रमसे नमो नमः चंद्र श्रीनामानि शुभानि महीपदयान सुधानारायण लोकान्मोचनाशंसया सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्य कुलप्रिय लोकप्रिय सुब्रह्मण्य चन्द्रमारोहिण पतये सन्निः मुकुरराजाधिराजनिशाग्रातेन्दुसीतांशोषितकलानिधिः जैवात्रिकोरमाभ्राता क्षीणोदानो शम्भवा नक्षनायक शम्भुः श्रीरश्नुनामणिभूः तापहर्तानमोदीपो नामान्वितानि अपठेतारत्यमैत्रियुक्तस्तुभिराजस्तुभिर्परिपुण्यपरियस्तु लभेत्सर्वसमाहितम् अग्रहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रवरदनां सोम सोमाय नमः चन्द्रमसे नमः सोम सोमाय नमः चन्द्रमसे नमः चन्द्रश्रीनामानि शुभानि महीपते यानि तद्वानारेण दुःखान्मुच्यतेन संशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्य कुलप्रिय लोकप्रिय सुब्रह्मण्यचन्द्रमारोहिणीपते सतीः मुकुरराजाधिराजो निशाग्रः आत्रय इंदुः शीतांशुरोषधीशकलानिधि देवातिकोर्मा भ्राता क्षीणोदानो शम्भवः नक्षत्रनायकः शम्भुः श्रीरश्नुनामणिभूः तापहरतानमोदीपो नामान्वितानि पठेत प्रत्यं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडामनयस्य तदन्ये च पठेतु लभेत्सर्वसमेतम् अग्रहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्र बलं सदां सोम सोमाय नमः चन्द्रमसे नमः सोम सोमाय नमः चन्द्रमसे नमः ओं सोम सोमाय नमः ओम सोमाय नमः ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रशीनु नामानि सुपदानि महीपदयानि सुद्वानारेण दुःखान्मुच्यतेन संशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्य कुलप्रियः लोकः प्रियं सुप्रभानुश्चन्द्रमारोहिणीपते सतीः मुकुरो राजाधिराजो निशाग्रः अत्रेन्दु शीतांशुरोषधीशकलानि देवातिकुर्मा भ्राता क्षीणोदानो शम्भवान् नक्षत्रनायक शम्भुः शिरश्चूडामणिभूः तापहर्तानमोदीपो नामान्वितानि पठेत प्रत्यं भक्तिसंयुक्तस्तस्य प्रत्यं भक्तिसंयुक्तस्य पीडामनयस्य पठयस्तु लभेत्सर्वसमाहितं दाहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रवरदनां सोम सोमाय नमः ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः चन्द्रश्रीनामानि शुभानि महीपते यानि शुभानारेण दुःखान्मुच्यतेन सुधाकरश्च ग्लोरभ्य कुलप्रिय लोकप्रिय सुब्रह्मण्यचन्द्रमारोहिणीपते सतीः मुकुरो राजाधिराजो निशाग्रः आद्रेन्दु शीतांशुरोषधीशकलानिधिं देवातिकुर्मा भ्राता क्षीणोदानो शम्भवः नक्षत्रनायक शम्भोः शिरश्चूडामणिभूः तापहर्तानमोदीपो नामान्वितानि पठेत प्रत्यं भक्तिसंयुक्तस्तस्य पीडामनयस्य तदन्ये च पठेतु लभेत्सर्वसमेतम् अग्रहादीनां सर्वेषां भवेच्चन्द्रवरदनां सोमाय नमः चन्द्रमसे नमः ओं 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 चन्द्रमसे नमो नमः ओम चन्द्रश्रीनामानि सुधानि महीपते यानि सुद्वानारेण दुःखान्मुच्यतेन संशयः सुधाकरश्च सोमश्च ग्लोरभ्य कुलप्रियः
लोकप्रिय सुब्रह्मण्य चंद्रमारोहिणी पति सदी गुरु राजाधिराजो निशाकरात्रेन्दु शीलांशु औषधि सकानिधि देवाति कर्मा भ्राता शिवदान संभवः नक्षत्र नायक संभोः शिरश्चूणामणि मुहूर्तापहर्तान बोधि को नामान्वितानि पठेत सत्यं भक्त संयुक्तस्तस्य पीडाविनयस्य धन्ये च पडय सुलभस्य समेत ग्रहादीनां च सर्वेषां भवचन्द्रब्रह्मा सोमाय नमः चन्द्रमसे नमः ओमचन्द्रमसे नमो नमः ओमचन्द्रशून्यनामानि शुदानि वैवदयानि सुदानानि सोमश्च लोकस्य लोकीय सुब्रह्मण्यचन्द्रारोहिणी पते सदी महाराजाधिराजविशाखरात्रेन्दि सीताष्टोषितकराणि देवाति परमाधाता श्रीवदान संभवः नक्षनायक संभोः शिरश्चूणामणि भूतापहतनभोजिपुनामानितानि पठेत प्रत्यमयुक्तस्तस्य पीडाविनयस्यते तदिन्ये च बलयसुलभस्य समेतं ग्रहादीनां च सर्वेषां भविष्यन्द्रप्रभुतां सोमाय नमः चन्द्रमसे नमः चन्द्रमसे नमः चन्द्रमसे नमो नमः ओमाचन्द्रशून्यनामानि महीपतियानि सुभानानि लोकामनाशङ्करदापश्रोमशक्लोऽप्यकुलुप्रियाः लोकप्रिय सुब्रह्मण्यचन्द्रमारोहिणी पति राजाधिराजविशाखरात्रेन्दु शीतांशरोषधकरान्त्यादेवाति कुलमाभ्राता शिवदानुषम्मा नक्षनायक संभोः शिरश्चूणामणि भूतापातनवोदिपुनामानि पठेत सत्यं तत्संयुक्तस्य विरामणयास्ति जगन्ये च वदय सुरवसरमय सोमाय नमो नमः सोमायन्द्रनामानि सुरानि महिवने वही पद्यानायं दुःखानि नक्षनायक संभोः शिरश्चूणामणि भूतापातनबोधि गुणामनितानि पठेत तदिन्ये च बडय सुलभस्य समेतं ग्रहादीनां सर्वेषां सोमाय नमः चन्द्रमसे ज्ञान सुखानारिं दुःखान्मुक्तिनाशं च यतुजाता सौमस्य गौरवस्य वृत्तिये लोकप्रिय सुब्रह्मण्यचन्द्रारोहिणी पति सदी राजाधिराजविशाखरात्रेन्दु सीताष्टोषितकराणि संभवः नक्षनायक संभोः शिरश्चूणामणि भूतापातनमोदिपुनामानि पठेत चन्द्रमसे नमः ओमचन्द्रमसे नमो नमः चंद्रग्रह देवता के स्तोत्र मंत्र का पाठ पूरा हुआ। आरती करेंगे। ओम चंद्रमसे नमः ओम चंद्रमसे नमो नमः आरती करेंगे। ओम मां सुखकरदा दुःखहरदा दर्शन मात्रे मानस स्मरण मात्रे मानस लंबोदर फणिवर वंदना
विनाशे हो गणपति शंकर वीरेन्द्रहारं सदा वसन्तवरदया वन्दे भवं भवानी सहितं नमामि कर्पूरपुण्यनमनो कृष्णा कृष्णा हरे हरे हराधिक्यं समर्पयामि जले जपितविदानं वरेवराय वन्दनात्माय वन्दनासुतोत्तरं हराधिक्यं समर्पयामि। कृष्ण आरती दे दीजिएगा। अदमन्त्रोदरेण मन्त्रष्टाञ्जलिं हरिः ओं यज्ञेन यज्ञमजन्तदेवास्तानि धर्माणि पठमान्यासन्नदेनाकं महिमानः शकन्द्रयदपुरे साध्याः शन्तिदेवाः ॐ राजाधिराजाय प्रसय्यताहिने नमो वयं वै श्रवणाय विद्महे शमिकामानकामः कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ओम स्वस्तितां राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारवेष्ट्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयन समन्तपर्यायै सार्वभौमः सार्वभौमः स सर्वावशान्ताघातपराघात पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराज्येतद्देशो विदितो मरुतवरिष्ठारो मरुतस्यावतनग्रहे आविक्षरस्य कामप्रे विश्वे देवा सभासदैत्यो विश्वदाश्चक्षुरुदविश्वदमुपविश्वदो बाहुरुदविश्वदस्मादसम्बाहुभ्याम् नमति सम्पदर्यावा भूमि जनयन्ति वैकः हरियोमेकदत्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आदित्याय विद्महे भास्कराय धीमहि तन्नो सूर्यः प्रचोदयात् अमृतांगाय विद्महे कालरूपाय धीमहि तन्नो सोमः प्रचोदयात् नानासुगन्धपुष्पाणि यथा कालधर्माणि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता ग्रहणं परमेश्वर भगवते श्रीचन्द्रग्रहदेवताभ्यो नमो नमः। चरणारविन्देषु मन्त्रोदरेण मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। यानि कानि च पापानि जातानि च तानि विनश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे प्रार्थनापूर्वक नमस्करोमि नमस्कारम्। अत प्रार्थयेत अपनी गलतियों के लिए भगवान से क्षमा प्रार्थना करेंगे। आवाहनम न जानामि तवाचनं पूजां चैव न जानामि चम्बितं परमेश्वर मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत् पूजितं मया देव परिपुण्यं तदस्तु मे कथं पापं कथं दुःखं कथं दारिद्र्यमेव च कथं सम्पत्तिं पुण्यं तव दर्शनात् यदक्षरं पदं दृष्टं मात्राहीनं चेद्भवेत् सर्वं क्षम्यतां देव प्रथित परमेश्वरात्मा तमगिरजामतीतः चरा प्राणः शरीरमगृहाम्बुजादि विषयोपभोगरचना निद्रा समाधिस्थितिः संसारः व्रतयो प्रदक्षिणविधिः स्तोत्राणि तरवागिरो यदयत्कर्म करोमि तत्तदखिलं सम्भोतवाराधनं करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधं विहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री
महादेव शंभो जय जय करुणाब्दे श्री महादेव शंभो गदायुधधरं देवं श्वेतवर्णं निशाकरं ध्यायेतं सम्भूतं सर्वकामप्रदायकं श्वेतः श्वेतांबर श्वेता श्वेतवान गदापाण्ड्वाश्च कर्तव्यो वरदश्चतेः तदीशङ्करद्वारावं क्षीणोदारणवसम्भवम् नमामि सज्जनं सोमं सम्बुरमुर्कुटभूषणम् आरोहिणी सततामूर्तिः सुधागात्रो सुधातनः विषमस्थानसम्भूतां पीडाहर्तु मे विदुः ससीमयङ्करजनीपति स्वामी चन्द्रकलानिधि नमो नमामि राकापतिमांशुराकेशा प्रणवत जनतर रहुकलेशा तोम इन्दुविदुशान्ति सुधाकर सितरश्मि औषधि निशाकर तुम्हि शोभित सुंदर बाल नेता शरण शरण जन रहुकलेशा ब्राह्मणा पूर्व नमस्कारान् समर्पयामि अनेन कृतेन पूजनेन भगवते श्री चंद्र देवताय स यथाशक्ति पूजना पाठाख्येन कृणाः पूजना भगवते श्री चंद्र देवताः प्रियन्तान् नमतस्तर ग्रहार्पणमस्तु यजमानस्य नो नामोऽहमायदिनमेन्देशनां यजमानस्य भगवते श्री चंद्र देवता पूजना केन करणाः पूजना भगवते चंद्र देवताः प्रियन्तान् नमः ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ओम शान्ति शान्ति शान्तिर्भवतु ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमः ओम चन्द्रमसे नमो नमः गजानन गणपति भगवान की जय चंद्र ग्रह भगवान की जय आदित्यादि नवग्रह भगवान की जय नमः पार्वती पतये हर हर महादेव हर हर महादेव यजमान आइरिन मेंडेस जी के लिए चंद्र ग्रह का पूजन एवं पाठ पूरा हुआ हरिओम तत्सत।